जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत हे मोर एक ठो नया ब्लॉग में। आप सब कैसे हो संगवारी हो? आशा करत हो कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो आज मैं ये टॉपिक में बात करने वाला हूँ संगवारी हो कि एक सेकेंड, कैमरा। आज मैं ये टॉपिक में बात करने वाला हूँ कि मैं हा तीजा उपास काबर नहीं रहे करके, तो और मैं तीजा काबर नहीं गए करके। तो संगवारी हो, आप सब ला बता दो कि मोला ना बहुत ज्यादा बुखार हो गे रिहिसे, बहुत ज्यादा तबीयत खराब हो गे रिहिसे, मोला टाइफाइड बुखार हो गे रिहिसे संगवारी हो, एकरे वजह से मैं उपास नहीं रहे हूँ। और रहतेंव तो भी मैं अपन मतलब मायके नहीं जाते, इहें अपन ससुराल में ही रहते। तो अतका ज्यादा बुखार में का करो, कुछ समझ नहीं आत रिहिसे। मैं चल दे रहे गाँव और यहाँ तो रहे नहीं सारंगढ़ में, अकेले हो जात रहे और बहुत ही ज्यादा तबीयत खराब हो गई। ऊपर से चारू हो तो पूरा परेशान करथे मोला। कतना टाइम ले गोदी कर, खाना बना के गोदी करिहा और कुछ भी काम नहीं कर पात रहे, इसलिए चल दे रहे हैं। वीडियो वगैरह कुछ भी बनाया नहीं है। और एक झन रहिहा त परेशानी हो जाथे, तबीयत खराब होथे त ओकरे वजह से यहाँ नहीं रहे, चल दे रहे हैं मैं यहाँ अपन माँ घर। और वहाँ से मतलब कुछ दिन तक अपन मौसी यहाँ रहे, ओकर बाद अपन मम्मी यहाँ चल दे रहे हैं। तो ओकर बाद संगवारी हो 8 दिन के, 8 नहीं, 8 दिन से ज्यादा, 12-13 दिन बाद आए हूँ मैं सारंगढ़। आँख खुजलात हे। ओकरे वजह से मैं वीडियो वगैरह मतलब बना नहीं पाए, ब्लॉग वगैरह बना नहीं पाए। और तबीयत खराब रहिसे, ओकरे वजह से उठे बैठे नहीं सकत रहे, एकरे वजह से कुछ भी ब्लॉग लाच नहीं पात रहे। हाँ, ले दे के रे 15 दिन बाद एकदम से अच्छा लगिसे, हाथ पैर दर्द और सिर दर्द सब चीज ठीक होइसे, तब जाके आज बात कर पात हूँ अच्छा से। और ये देखो, इतनी चारू परेशान करत हे, वीडियो बनाने दे दे। बैठेगी चारू गोदी में? ये देखो हमारे चारू बेटू ला, तो मोर चारू बेटू हा के किलो हे पता है संगवारी हो? मोर चारू बेटू ला 10 किलो हे। कत्ता वजन हो गए हे चारू हा, पाए नहीं सको फिर भी ना, दिन भर से ना गोदीच कराथा कथे। आजकल ना खेलबे नहीं करे, नीचे बेड में या बिस्तर में या नीचे में कहूँ करा खेले नहीं, बस घुमा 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 करके परेशान कर देथे। कोने सकही अतकेला वजनदार ला पाए मोटू ला। तो कोई कोई संगवारी मन कमेंट करत रहिसे कि दीदी तै तीजा उपास काबर नहीं रहे अस करके, ओकरे वजह से वीडियो ला बनात हूँ संगवारी हो। और आप मन ला पता चल गिस होही कि मैं काबर तीजा के उपास नहीं रहे हूँ करके। तो टाइफाइड वाला बुखार, बहुत ज्यादा तेज बुखार रथे संगवारी, 105 डिग्री मोला रहिस बुखार। और कौन कौन ला कहाँ कहाँ सर्दी बुखार के अभी फीवर चलत हे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। और ये देखो चारू कैसे उंडल उंडल के खेलत हवय। ये दे कैमरामैन, जल्दी फोकस करो, मेरी चारू देख रही है कैमरा को। का संगवारी हो, अभी ये वाला डायलॉग चलत हे, पर मैं बनाया नहीं है वीडियो। और कौन कौन तीजा उपास रहे संगवारी हो, कमेंट में जरूर बताहा, और कौन कौन नहीं रहे या तिहू मन बताहा। और हमर चैनल ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। हमर वीडियो ला ज्यादा कोई मया दुलार नहीं देवय, तो प्लीज मया दुलार देवा और ज्यादा से ज्यादा शेयर करा, ताकि हमन भी आगे बढ़ सकी। देखो चुन्नी ल पकड़ के कैसे खींचत हे, बेंदरी हे, देखो तो खेलत हे। और अभी ना दोपहर के टाइम होथे, लगभग मतलब 3 बजने वाला है, 10-15 मिनट बाद। और आज मैं के बजे खाना खाया पता है? आज मैं खाए हूँ 2 बजे खाना खाए हूँ, काबर कि तबीयत ठीक नहीं लगत रहिसे, ओकर वजह से आज सो गए नहीं, उठे हूँ तो खाना खाए हूँ। और इतनी परेशान करत हे मोर बबनी हा। कैसे? जय जोहार बोलो संगवारी लोग को, जय जोहार। नहीं बोलेगी। चारू ताली बजाओ, ताली, ताली, ताली बजा के बताओ ना, ताली बजाओ, ताली। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी।